हेलो दोस्तों, नमस्कार, जय श्री श्याम, जय गौ माता की। मैं आपका अपना विकास। तो आज अपने ब्लॉग में आपां उठ गए थे और उठते ही अपने गेट के ऊपर अपनी गौ माता आ गई थी ब्रेकफास्ट के लिए। तो मन्ने बोले मैडम तारा तै, मखा तू गौ माता ने करा दे ब्रेकफास्ट, वो आवाज लगा रही है। तो भैया अपना गेट ने खुड़कान लाग जाए, तो तारा रानी ने दिखाया कि भैया अपने नींबू और मिर्च भी खा चुकी थी जब तक हम भीतर तै रोटी लेके आए थे। तो बड़ी अच्छी बात है, जो इसने बढ़िया लागे भाई वा खा ले है। तो या भाई अपने दे का आशीर्वाद और पीछे हो ली थी तारा रानी ने दिखाया मौसम। मौसम दिखाने के कारण देख्या तो बारिश हो रही थी बहुत तेज। 4-5 बजे के करीब बारिश आई थी, बहुत तेज कड़कदी हुई बारिश आई थी और भयानक बारिश थी, न्यू कहती को आती आली, नालियां भर गई थी ठाडी। पर ये पक्की सड़क थी और गौ माता देख रही थी, ले भाई अगले गेट के ना जाके खुड़कावां। और भाई साहब बस ये तारा रानी आ गई थी अंदर गेट बंद करके और इनने पूजा तै शुरुआत करी। तो लिया राम का नाम, ये भाई अपना राम का नाम लेते हुए चल पड़े थे कि भाई राम का नाम ले ले। तो अपने ती भी आवाज आ रही थी कि भाई उठ ले, और मेरा हो रहा था जाड़ में दर्द और मैं उठ लिया था और मैं पहर के टॉपर सीधा डॉक्टर के पास चलने के लिए तैयारी कर ली थी। और दिशु कह रही थी कि मैं भी चलूंगी और भूविक भी कह रहा था मैं भी चलूंगा। तो मैं कह रहा था, मखा भाई बरसात भी हो रही है और ठंडा मौसम हो रहा है, थम याड़े रुको। इनकी मम्मी कहती चलो भाई बेड की चादर चुदर धोनी है आज, तो चादर चुदर छोड़ो थम और अपना निकल लो जिस जिसने जाना है। तो हम निकल लिए थे और भूविक को लगा दिया था हमने खेल टीवी पे कि भाई तू कार्टून देख ले, और जीभ काढ़ काढ़ के दिखावा था यो बार बार, बार बार इसने मैं जीभ जीभ करूँ था, तो यो अपना जीभ काढ़ के दिखावा था। और टीवी भी देखा था मोगली। और फिर तारा रानी ने देखा मैंने मशीन भी लगा रखी थी बाहर, और या कपड़े धोने लग रही थी। तो आपां ठा के अपनी बाइक की चाबी अर आपां चल दिए थे। बाहर जाते अपन देखे तो अपनी मोटरसाइकिल पे भी थोड़ा कचरा पड़ रहा था, पर अपना कपड़ा फंस गया था इन मशीन का कवर, तो अपन ने यो ही रगड़ा इसके ऊपर, और रगड़ कर अपन भाई साहब न्यू के घाट घाला थे। और ये अपनी आ गई थी दिशु। दिशु कहने लगी थी कि पापा मन्ने भी ले चाल, तो मैं न्यू कहूँ था, मखा ना बेटा ठंड है, तुम यहीं रुको। तो ये लड्डू गोपाल और अपना नाम दिखावा थी, क्योंकि बाइक पे इन दोनों बच्चे का नाम लिखा रखा है। तो अपन लिकड़ लिए थे गली में, और गली में भाई साहब मार के चल पड़े थे। और ये बाहर का मौसम देखो कितना सुहाना हो रहा है। और मेरी हो रहा था जाड़ में करड़ा दर्द, और मन्ने डॉक्टर पकड़ना हो रहा था मुश्किल। और गली में चल रहा था ये काम, और मैं यहाँ से क्रॉस करता होया और सीधा डॉक्टर की दुकान पे पहुंच गया था। मन्ने डॉक्टर तै जांदे ही कहा, मखा भाई साहब ठा ल्या तेरे औजार, राछ रछिंडे, जोत जोतना थोड़े प्लास ठा के ल्याणे हैं। और यो बोला तू एक बार लोट, एक बार मैं देखूंगा। और मैं गया था लोट, और मेरी बार बार जीभ उड़े लागे थी, मेरा था भयंकर आला दर्द, और मेरे एक बार स्वेलिंग सी भी हो रही थी। और मैं बिना ही चाय पिए लिकड़ लिया था अपने बस, न्यू हो रहा था कि भाज ले डॉक्टर के ना। और मैं भाई जाड़ दिखा के अर डॉक्टर की दुकान तै लिकड़ लिया था घर के ना। और जब तक बाहर का मौसम और अच्छा हो रहा था, तो मन्ने यार थोड़ी सी बना के वीडियो और मैं चल पड़ा था। और फिर मन्ने आके देखा तो दिशु चढ़ रही थी और इसकी मम्मी छात पे। तो मौसम हो रहा था बहुत बढ़िया, ये ले रहे थे घाम का आनंद। और दिशु ने धो रखा था सिर, तो ये अपने बाल भी सुखावे थे, पूजा पाठ या करके आई थी, टीका टाका लगा रही थी। और ये देखो भाई साहब, इनने सारे कपड़े धो के सुखा दिए थे बाहर, सूर्य महाराज के करा दिए दर्शन। और भाई साहब, या बालां ने कदे नून ते नून खिंडावे थी, कदे नून ते नून। और ये अपने श्याम भगत हम हैं भाई, तो अपन ने निशान ले रखा श्याम बाबा का खाटू श्याम ते। तो ये भाई साहब झंडा लगा रखा था और ये भूविक लग रहा था नून ते नून। इसके वे फट्टे वाले जो पिछली वीडियो में देखे थे, इन्हें कबाड़ खिंडाने का मतलब वो है। तो अपन ने देखा तुलसी माता पे, तुलसी माता पे देखा तो भाई आज थोड़ी धूप निकल रही थी, अपन इसकी चुन्नी तार दी, थोड़ी धूप लग जाएगी। और अपना ये मनी प्लांट भी थोड़ा सा आज खुश सा था। और दिशु कह रही थी, देखो पापा मेरे पेड़ पे दो फूल आ गए हैं। मैं कहा वेरी गुड। तो भाई थोड़ी खुशी हो बच्चा ने कि भाई हमने कुछ लगाया था, तो वो मतलब फूल वगैरह आने स्टार्ट हो गए। और ये पीछे अपने भाई किसानी जो धरती है, अपने किसान भाइयों की, तो इन्होंने बो रखे हैं गेहूं। और ये दिखाई मन्ने, और ये अपने भाई साहब भूविक लग रहा था अपने एक छोटी सी फटकी ठा के नून ते नून खेलने के लिए। और ये दिशु कह रही थी, पापा क्या है, क्या है? तो मैं इनको बता रहा था, भाई ये गेहूं है, ये ऐसे ऐसे उगते हैं। तो मैं इनके थोड़ा बता रहा था, ये डांस कर रहा था हमारा भूविक। डांस करते करते भाई साहब बेगनिया माटी खा जाए, यो ओली सोली ये घुमांदा रहे। ये भाई साहब अपने घर के 400 मीटर पीछे हाईवे जा रहा है, तो इंटरनेशनल जो हाईवे है वो था, तो मैं वो दिखा रहा था भाई। ये अपने बीच में किसानों की, अपने बड़े भाइयों की अपनी जमीन पड़ी, जिनमें मतलब कणक वगैरह बो रखी है साफ सुथरी, तो बहुत बढ़िया है। तो ये दिशु कह रही थी कि परली तरफ फोन मत करो, मेरी तरफ करो, तो मैं देखूंगी फोन में, मेरी वीडियो बनाओ। तो ये डांस कर रही थी और इस भूविक के साथ कदी उधर से उधर भाग रही थी, इसको थकाने की कोशिश चल रही थी कि वो नीचे जाके सो जाएगा। तो ये अपने बालां ने सुखावे भी थी। और ये देखो भाई साहब, इसकी नई अलबाद शुरू हो गई थी। तो यो चल रहा था इसे एक दीवार पे, एक पैर नीचे एक ऊपर, ईंटा के धोरे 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 दीवार के सारे सारे। मैं न्यू कहा मान जा, चोट लाग जाएगी। पर यो न्यू कहता, मैं मोगली हूँ, मैं मोगली हूँ, मेरे कुछ नहीं होता। तो ऐसे ही करते करते दिशु बन रही थी भाई झुंड ने खिंडा के, कह रही थी, "देखो मेरे कितने मुलायम मुलायम बाल हो रहे हैं।" और ये बू भी गया था पड़ण, कपड़्यां में उलझ के नूंद नूंद बाजे था। ये इनकी मम्मी ने भी भाई सिर धो रख्या था, या भी अपणा आ गई थी। पर इसने तो कही मन्ने सिर ना दिखाओ। फेर आपां आ गए थे, दिन में गए थे सो, इब हो गया था शाम का टाइम। तो आपां आ गए थे किचन में। किचन में आने के बाद शुरुआत होती है हमारी खाना बनाने से। तो मैं कहा, "ले भाई, आज मैं थारा खाना बनाऊँ था, मैं थारी वीडियो बनाता हूँ।" और ये भाई साहब इनने काट लिए थे प्याज, और म्हारा बू एक बैठा था स्लेब पे। स्लेब पे बैठा बैठा भाई ये लाग रहा था, ऊँ करण मतलब मोगली बण्या होया था, तो ये म्हारा स्लेब पे बैठा रहे है। इसने भाई साहब और कुछ नहीं चाहिए, इसने अपनी मम्मी चाहिए, ये चिमटा ठा रखा था और न्यू कहा, "धर्म है, धर्म है, दूर हो जाओ।" तो मोगली बण्या होया था यो, कदे कुछ कहता, कदे कुछ। तो इसकी भी हम बकवास सुनते हुए इसके साथ कर रहे थे हम टाइम पास। टाइम पास करते हुए जब तक तारा रानी ने अपने सब्जी काट ली थी और प्याज छील लिए थे, और ये आ गई थी भाई साहब इधर। इनने देखो कितनी स्पीड से प्याज काटा एक मोटा मोटा। तो मोटा मोटा प्याज काटने के बाद इनने करी शुरुआत प्याज काटने की। भाई साहब देखो, 2 ही मिनट में प्याज काट दिया मोटा मोटा। और कह रही थी, "देखे छोंक में कती है, एक नंबर का मजा आओगा।" मैं कहा, "चलो।" बोली, "फिर आज एक आपके खातर सरप्राइज भी है।" मन्ने बेरा नहीं था भाई सरप्राइज के था, पर सरप्राइज मैं पूछता भी रहा है। बोली, "ना, सरप्राइज शाम ने खाने में ही मिलेगा, आज एक सरप्राइज है।" मैं कहा, "ले भाई, आज कौन सा टिंडी घी काढ़ रखा है?" या बोली, "हाँ चल, टिंडी भी काढ़ रखा है, तेरे ती टिंडी भी खुआ दें।" मैं कहा, "ले भाई, जी सा आ जाएगा, तोते बन जाएंगे, जी सा आ जाएगा।" मैं कहा, "ले फिर तो पाँच सात रोटियां ने पढ़ण बिठा देंगे आपां।" या न्यू कह रही थी, "ठीक है, ठीक है, ठीक है।" तो भाई साहब इनका टमाटर भी कट गया था, और फिर ये ठाण चाल पड़ी थी कुकर। तो या कुकर ठा के लाई थी, और म्हारा बू भी कहता, "देख सरप्राइज पापा टिफिन में है।" तो मैंने कहा, "टिफिन में तो बासी रोटी है।" तो फिर इन्हें ठा रहे थे अपना खाण का डब्बा, न्यू कहता, "इसमें सरप्राइज।" मैं कहा, "दिखा।" तो वा बोली, "इसमें कोन्या।" तो मैं खोलण को था, फिर वा बोली, "ना, इसमें तो सामान खिंडा देगा, कुछ कोन्या।" तो यो खावै था चावल बैठा बैठा, और ये चावल में थोड़ा बहुत जीरा आ जाती है ना, कीटाणु दिखे, ये फेंक दिए, और दूसरे चावल ठा के कटोरी में गहरा और डालो, तो और इस तो उल्लू बनाने के मारे वही डाल देते हम। और इसने ठा ली थी अपने नीचे तै चम्मच, और ये भाई साहब ने कर दी थी शुरुआत चम्मच से खाने की। और उधर से भाई साहब मैडम ने चढ़ा दिया था कुकर, और मैं इसके गैल लाग रहा था जूमिंग वीडियो करने। और ये मैडम ठा लाई थी तेल का डब्बा, और भाई मसालदानी ने छोंक की कर दी थी फुल तैयारी। और भाई साहब इसका एक सामान खू रहा था, या ढूंढती फिर रही थी, और ये खाली कुकर ने गर्म करने लग रही थी। मैं कहा, "तू फूकेगी कुकर ना।" इसने भाई साहब पा नहीं रही थी। और फिर एकदम नई जगह पड़ती इसके, हो यार रखी हींग, हींग बिना या सब्जी नहीं बनांदी भाई। हींग पा गई थी, फिर इन्हें चढ़ा दिया था सरसों का तेल। आपां खा करा सरसों का तेल, आपां कोई रिफाइंड विफाइंड नहीं खा करदे, आपां खा करा निरोला सरसों का तेल, जो आपां कोल्हू पर ते लेके आवां हाँ। और ये दिशु ले आई थी बॉल, ये कह रही थी कि मैं म्यूजिक बॉल है ये, इसमें मैं कुछ भी लिख देती हूँ और दो घूंसे मारती हूँ, मिट जाता है। तो ये हमारे को पागल बना रही थी। तो मैं कहा, "ऐसा कुछ नहीं है।" और फिर भूविक ने दिख गई थी बॉल, और भूविक भी नीचे उतर गया था और इन्हें प्याज गेर दिए थे। प्याज गेरने शुरू करे थे, करते करते मैंने कहा, मैं कहा, "मैं ही ला दूँ।" बोली, "ना, तेरी ड्यूटी दूध गर्म करण पे है।" तो अपनी ड्यूटी लाग रही थी बीच वाले पतीले पे दूध गर्म ना, तो वो है नाजुक ड्यूटी, क्योंकि भाई किसी टाइम भी दूध उफान मार सके है। तो इस करके आपां उस गेला कोई पंगा ले नहीं रहे थे। तो उसने भी देख रहे थे, वीडियो भी बनाने लग रहे थे, और ये अपना इसका स्याल हटा दिया था, क्योंकि वो चला गया था थोड़ी देर खेलने के लिए। और भाई साहब जब तक मैंने देखा फिर उघाड़ के दूध ना शांत अपना, तो किते ये वीडियो के चक्कर में बाहर जा। और ये भाई मैडम साथ के साथ सामान ने सेट भी कर रही थी। किचन ज़्यादा बड़ा नहीं, अपना छोटा सा ही है, ताकि खिंडे ना। और सामान ठा के फ्रिज में धरना स्टार्ट कर दिया था इन्होंने। तो इस करके भाई साहब जल्दी जल्दी अपना काम निपटाने की कोशिश चल रही थी। तो मैंने कहा, मैं कहा, "मैं ही ला दूँ।" बोली, "ना, तू शेफ ना बने, मन्ने ही बनन दे।" तो भाई साहब मैं शेफ तो बनन नहीं दिया इसने आज की डिश में। ये वीडियो बनाने लाग रहा था मैं, तो इसका मतलब पीछे कैमरे मैन बन रहा था आज। या फ्रंट में चल रही थी और हमारा भूविक आ गया था, वो कहता, "मेरा स्याल बिछाओ, मैं आ गया हूँ।" और जब तक इसने गेर दिए थे टमाटर, तो बढ़िया मज़ेदार सब्जी बनने के लिए तैयार हो गई थी। और फिर इसने बुलाया कि भाई जा तो अपना स्याल लेकर आ वापिस। तो स्याल लेकर आया यो, तो स्याल लेकर आने कोशिश करी इसने, तो ये स्याल लेकर आया। तो भाई अपना फिर इसते मैंने कहा, मैं कहा, "भाई बिछाऊंगा तेरा स्याल।" यो बोला, "ना, मम्मी बिछाओगी।" तो मम्मी बिछाने के लिए मम्मी ने अपना स्याल पकड़ लिया था और फिर स्याल बिछा दिया था बाबूजी का, क्योंकि बाबूजी भाई साहब स्लेब पे बैठे रहोगे जब तक इसकी मम्मी किचन में काम करेगी। पर ये कि बच्चा उधर उधर ना घूमे सर्दी में, तो साथ में ये तीनों चार ऊपर भाई गैस के ऊपर इन्हें कारोबार छेड़ रखा था स्पीड ते कि मैं बनावा थी। मेरी ड्यूटी सिर्फ दूध पे लाग रही थी, उरले का सरप्राइज बतावा थी, उरले कुकर का आया। पर वो सरप्राइज मेरे भी नहीं समझ में आ रहा था कि सरप्राइज है, खाली इसमें पानी पानी उबलने लाग रहा था। बोली, "ना, तेरे ती बहुत बढ़िया सरप्राइज है यो।" तू थोड़ी देर की शांति राख, आज तन्ने बहुत बढ़िया। फिर मेरे याद आया, मैं कहा, "ओहो, पानी गर्म कर दिया, टिंडी घी खुआओगी।" जो है ना, मलाई मुलाई जोड़ रखी थी, दिशु मस्ती में अपना कारोबार नाचने का चला रखा था। ये नाचती कूदती रहे हमारी सारा दिन। और भाई साहब, मन्ने कही, "मैं हिलाता हूँ, मैं दोनों काम कर दूँगा।" बोली, "डट जा शेफ, तू दूर हो ले, मन्ने मसाला पटकण दे इसमें।" फिर यो गेरा भाई भर भर के चम्मच इन्हें नमक की, और नमक था भी कितना ही गेर ले, कम पड़ा है फिर भी। और ये ले कटोरी खाली कर दी इसने, तो ले सारा ही गेर दिया। इस तरिया बोलते हुए इसने भाई सारा मसाला गेरना शुरू कर दिया था। और मैं कहूँ था, मखा हाथ ने रोक कर, ब्रेक ने दाब कर, जाण दे गदागद। बोली, "ले फिर आपां हिला भी देंगे इसने, सारे मसाले ने मिला देंगे।" या मिलाना शुरू कर दिया था। तो आलू गोभी की अपनी आज सब्जी बनी थी। तो ये फिर नमक मखा कम सै, फिर या न्यू बोली, "ले, मैं तो पूरा डब्बा ही ठा के पटक दूंगी।" एक चम्मच और पटक्या और फिर इन्हें मसालदानी में भी घाल लिया इसका नमक, और पूरी जोरों शोरों से इन्हें काम शुरू कर रखा था अपना। और भाई साहब, जोरों शोरों से काम चलते, और ये गेर दी थी इसने सब्जी कुकर के में, और फिर इसने भाई साहब साथ के साथ बर्तन भी सेट करने, बहुत काम हो जाए भाई साहब, बहुत काम करे है या घणा स्पीड तै काम ना चलावे है। ये देखो भाई साहब, अपनी आलू गोभी की सब्जी, और भाई सूखी सब्जी बना दी, बिना ही पानी, बिना ही तेल, मतलब तेल तो थोड़ा सा गेरया। फिर ये होगी थी अपने सरप्राइज वाली रोटी तैयार। ओहो, यो सरप्राइज था जो मक्की के आटे की रोटी बननी शुरू हो रही थी। और भाई साहब, इस पे बेलन चलदा नहीं, तो इसने गोल गोल थैली में जुगाड़ बांध रखा था। और ये लाडू से बनावे थी, पर बने गोल तो नहीं थी, पाडी टेढ़ी तो बने थी, फिर अपन ने तो खाण ना आए ज्यादा स्वाद। तो अपन ने कहा, "भाई, अपनी तो पाँच सात बना दे, उनने पढ़न बिठा देंगे।" और टिंडी घी साथ की साथ मखा जी सा आ जाएगा। और ये देखो भाई, पहला तो अपना भाई पलट्या कर दे क्या गैला, चिमट्या गैल, रिव्यू आ गया, मॉडर्न जमाना, पलटे यूज होवे हैं। चलो, जिस तरिया भी है, कारोबार ठीक चलता रहो, अपना खान पीन का जुगाड़ बनता रहो। तो भाई साहब, मैं इसकी बना के वीडियो, तो आज के ब्लॉग ना आपां करते हैं यहीं समाप्त। तो सारे भाइयां ने जय गौ माता की, जय श्री श्याम, विकास पवार की मीठी मीठी राम राम।